जाने वाले, तेरा ध्यान किधर है? टप्पर कालू गुंडा इधर है। तुमन के आलू गुंडा जर जाए, तुमन के दुकान जर जाए, तुमन के प्राण निकल जाए। देखो, मैं थोड़ा ढंग से बात कर, ज्यादा साइड के बात मत कर, अपन फाइट में तो सीधा मर्डर कर दूं। ते हमन अइसे समझ रखे हस का? स्टील बॉडी, सिक्स पैक दिखाऊं क्या? बस न मामा, चल रहन दे। नमस्कार संगवारी हो, स्वागत आप सबके हमन के यूट्यूब चैनल मा। त संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म जेहर की संगवारी हो रिलीज हो एक दिन कंप्लीट हो चुके हवय। अउ फिल्म संगवारी हो कतका कमाए हवय, सब चीज के बारे में डिटेल देबो आप मन ले वीडियो में। बात करत हन संगवारी हो टीना टप्पर फिल्म के। जी हाँ संगवारी हो, ये मूवी के फर्स्ट डे कलेक्शन कतका हवय अउ फिल्म ला मैं देख के आ चुके हवं, ये मूवी ह कइसे बन के तैयार होए हवय, सब चीज के बारे में डिटेल देखे मिलही आप मन ले वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिया। साथ ही साथ संगवारी हो, चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन। तो जैसे कि संगवारी हो आप मन जानत हव, छत्तीसगढ़ के सुपरस्टार अमलेश नागेश अउ इल्शा घोष जी के जोड़ी एक बार फिर से संगवारी हो धमाल मचात हवय टीना टप्पर मूवी में। एमन के पहली बार जोड़ी आ रहिस हे संगवारी हो, ले शुरू हो गया मैं कहानी, जेहर के संगवारी हो छत्तीसगढ़ के सबसे ज्यादा कमाई करने वाला मूवी के लिस्ट में नाम अपन शामिल कर चुके हवय। तो बात करबो संगवारी हो कि आखिर ये मूवी ह का ले शुरू हो गया मया के कहानी के रिकॉर्ड ला तोड़ सकत हवय अउ फर्स्ट डे में कतका कमाई करे हवय। तो आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये मूवी टोटल 67 मतलब के 67 थिएटर में रिलीज होए हवय छत्तीसगढ़ के। जी हाँ संगवारी हो, जेमा के सिनेमा, टॉकीज अउ मल्टीप्लेक्स सबके सब शामिल हवय। तो संगवारी हो, बहुत ही अच्छा खासा रिस्पॉन्स देखे बर मिले हवय ये मूवी ला। जैसे कि आप मन तो जानते हव, छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाथे अमलेश नागेश जी ला, जेकर मूवी ह संगवारी हो 40 से 45 दिन तक आराम से थिएटर मन म रन करथे। काबर के संगवारी हो, अब अमलेश नागेश के नाम एक छत्तीसगढ़ म ब्रांड बन चुके हवय। एकर कोई सा भी मूवी जो भी संगवारी हो छत्तीसगढ़ म रिलीज होत हवय, वो ह संगवारी हो ब्लॉकबस्टर साबित हो जात हवय। ये मूवी संगवारी हो, ये मतलब कि अमलेश नागेश अभी तक के एक भी कोई फ्लॉप फिल्म नहीं दे हवय अपन फिल्मी करियर म। तो बात करथन संगवारी हो कि आखिर ये मूवी कतका कमाई करे हवय अपन पहला दिन म। तो संगवारी हो, 67 थिएटर में ये मूवी रिलीज के गे रिहिस हवय, जेमा के संगवारी हो 40 से 45% जो थिएटर हवय वो हाउसफुल रिहिस हवय। जी हाँ संगवारी हो, बाकी थिएटर में काबर के संगवारी हो डोली लेके आजा मूवी लगे हवय थोड़ा बहुत थिएटर मन म, ओकरो बारे में अगर आप मन अपडेट देखना चाहत हवा तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहिहा। वैसे भी मैं कुछ कुछ अपडेट ओकर बारे में मोर चैनल में डाल चुके हवं, तो आप मन जाके डोली लेके आजा के अपडेट ला भी देख सकत हवा। तो संगवारी हो, 67 थिएटर में के 40 से 45 थिएटर में संगवारी हो ये मूवी हाउसफुल रिहिस हवय। बाकी संगवारी हो ओती 50 से 60% के थिएटर मन म दर्शक रिहिस हवय। तो संगवारी हो, बहुत ही अच्छा खासा कलेक्शन निकल के आया हवय संगवारी हो। तो ये मूवी अपन संगवारी हो पहला दिन म 18 लाख से 20 लाख के बीच में संगवारी हो कमाई कर चुके हवय। जी हाँ संगवारी हो, 18 से 20 लाख रुपया के कमाई कर चुके हवय अमलेश नागेश के फिल्म टीना टप्पर, जेला के बनाए हवय संगवारी हो छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध निर्माता निर्देशक प्रणव झा, जेकर संगवारी हो आप मन जानते हव BA first year, BA final year, BA second year अउ बेनाम बादशाह, जो कि संगवारी हो सब के सब फिल्म सुपरहिट ब्लॉकबस्टर मूवी हवय। त प्रणव झा जी एक बार फिर संगवारी हो धमाल मचाए बर आ चुके हवय छत्तीसगढ़ म टीना टप्पर मूवी ला लेके। त संगवारी हो आप मन ये मूवी ला देखे हवा धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। बात करथन संगवारी हो आखिर फिल्म बने कइसे हवय। त फिल्म संगवारी हो पूरी तरीका से संगवारी हो आप मन ला कॉमेडी देखे मिलही। जी हाँ संगवारी हो, आप मन ला कॉमेडी देखे मिलही अउ संगवारी हो आप मन ला ये मूवी में एक संदेश देखे मिलही कि आखिर जो छत्तीसगढ़ म तस्करी होथे गांजा दारू मतलब के नशा वाला व्यापार के, ओकर बारे में कुछ आप मन ला संदेश देखे मिलही। त पूरा पैसा वसूल मूवी हवय। त संगवारी हो अगर आप मन नहीं देखे हो त आप मन पूरा परिवार के साथ में जाके देख सकत हव। अउ अगर आप मन देख चुके हव त टीना टप्पर अउ डोली लेके आजा दोनों मूवी में से आप मन ला कौन सा मूवी बेस्ट लगे हवय, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। त फिर मिलबो संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके, अउ एकर डे बाय डे कलेक्शन देखने के लिए संगवारी हो हमन के चैनल ला सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो ये मूवी के कलेक्शन देखना है तेला। त फिर मिलथन अगले वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।